समझायो कि हिकिड़ा संत सफ़र ते वञनि पिया, हिकिड़े वण जे छांव में वेठा त हिकिड़ी साम्हूं लकड़ी पई हुई। उन लकड़ी संतन खे आवाज़ ॾिनी कि बाबा बाबा मूं ते हिकिड़ी कृपा कयो। संतन चयो भाई तो ते मां कहिड़ी कृपा कयां? मूं ते हिकिड़ी कृपा कयो कि मूंखे पाण सां गॾु वठी हलो। कंहिं चयो? हा, लड़की नहीं लकड़ी, है न? चओ हरे राम। लकड़ी चयो बाबा मूं ते कृपा कयो कि मूंखे पाण सां गॾु वठी हलो। संतन चयो भाई ये कृपा छाजे लाइ? ऐं मां तोखे वठी त हलां पर मुंहिंजे कहिड़े कम जी भाई? तंहिंखां त कंहिं ज़रूरतमंद जे तूं कमु अची वेंदीअ। हिते एॾा किसान वीचारा रहंदा आहिनि या कुझु ग़रीब माण्हू बि रहंदा आहिनि, उन्हनि जे तूं कमु अची वेंदी बढ़िया, लकड़ियूं जलाए करे घटि में घटि भोजन ठाहे वठंदा, उन्हनि जे भोजन जे कमु तूं अची वेंदी भाई। चओ हरे राम। ॿिए कंहिंजे कमु अची वेंदी तूं भाई, असां कहिड़ो उपयोग तूं मां कंदासीं? तॾहिं ॾाढी सुंदर ॻाल्हि संतन खे हुन लकड़ीअ चई कि बाबा अगरि उहे कोई खणी वेंदा त वधि में वधि छा कंदा? मूंखे जलाए करे भोजन ई त ठाहींदा। बसि मां एतिरो ई त उन्हनि जे कमु ईंदुमि, पोइ त बाक़ी बसि मुंहिंजो जीवन व्यर्थ। चओ हरि राम। उन्हनि जे कमु त एतिरे ई ईंदुमि, बसि उहो भोजन ठाहींदा, पंहिंजा आनंद सुख वठंदा, मुंहिंजो छा? अरे प्रभु बाबा जी महात्मा जी तव्हां मूंखे वठी हलो। अरे मुंहिंजे कहिड़े कम जी? कि तव्हां वञी यज्ञ कंदव न, हवन कंदव? हा बराबरि, हवन त असां रोज़ कंदा आहियूं, यज्ञ असां कंदा आहियूं। चई बसि उनजी यज्ञ जी बि मां राख ठहंदमि। पोइ उन में कहिड़ो फ़ाइदो आहे भाई? चई उहा राख तव्हां मथे ते लॻाईंदा आहियो। चओ हरे राम। उहो मस्तक ते तव्हां लॻाईंदा आहियो? हा बराबरि लॻाईंदा आहियूं। पोइ चई पोइ उहो मस्तक काथे लॻाईंदा आहियो? चई उहो त प्रभुअ जे चरणनि में लॻाईंदा आहियूं। चओ हरे राम। चई बसि बाबा जी मां एतिरी सी ॻाल्हि थी चवां, अगरि तव्हां सां गॾु वेंदुमि त तव्हांजे सदके मां बि प्रभुअ जे चरणनि ताणी पहुची वेंदुमि। उन्हनि जे चरणनि जी छांव ई त खपे, बसि इहा ई हिकिड़ी तमन्ना आहे। मेरी आखिरी तमन्ना तू कबूल काश कर ले प्यारे। मेरी आखिरी तमन्ना तू कबूल काश कर ले। ओ चरणों में छाँव पाऊं, फिर मुझको क्या कमी है? चरणों में छाँव पाऊं, फिर मुझको